सदा भवानी दायनी, षण्मुख रे गणेश, पाच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन रे। ए वा, वा, वा। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन रे। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। हा, हा, ओम नमो रे गणराया। ए वा, वा, वा। धन्य धन्य तारी जमाया। हा, हा। ए सिर गजमुखी वरदाने। तोन पेलो मारो वंदन। हा, हा, गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। ई खेळ थसे तारे हात। ए वा, वा, वा। शिव पार्वती तो निमत। आहा। माता पिता रो वरदान। तोन पेलो मारो वंदन। हा, गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। हा, मूळ अक्षर जोडन। विश्वेरो मृग घडन। दाता देणगी रो साधन। तोन पेलो मारो वंदन। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। हा, तारे मुखेती उगम विदो। ए वा, वा, वा। ऋषि मुनीन मालम कीदो। हा, हा, हा। तपी तपी रो तोरो बदन। तोन पेलो मारो वंदन। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। तारे मुखेती उगम विदो। वा, वा, वा। ऋषि मुनीन मालम कीदो। आहा, हा। तपी तपी रो तोरो बदन। तोन पेलो मारो वंदन। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। भावराव हात जोडू तोन। वा, वा, वा। तारे पगे घन उबरेन। बोल, बोल, बोल। थोडी देस देख वरदान। तोन पेलो मारो वंदन। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। भावराव हाक मारू तोन। तारे पगे कन उबरेन। थोडी सेक मागरो सुदान। तोन पेलो मारो वंदन। गणगौरी रो नंदन, तोन पेलो मारो वंदन। हो, गणराज। हा? गणपती। हा? कार्य लागू दे सुती। हा। कारण वो नमन किदे। हा। ए भगवान गणमूर्ती, हा। तू सेरे घटे घटेर माई वसरोची, वा, वा। बुद्धि शिकायवाळो तूची, हा। हर कोई कला कौशल्यारो उगवण करेवाळो तूची। अरे। कारण, हा, वो आदिमूळ मायाने नमस्कार, नमन करेच। हा। ए माया, हा। ए विश्वेन तू घडाईची, वा, वा। सेन निर्माण किदीची, हा। तोन मार प्रार्थना छ। ब्रह्म विष्णु शिव शंकर, वा, वा, वा। तिन्ही देवेरो निर्मितीर, आहा, हा। मूळ माया निर्विकार घडवावो। हेट देख तो निरा जळ। कुण दिय रे आधार घरे। घरे वाळो। ए ऊपर देख तो छे पोकळ। हेट देख तो निरा जळ। कुण दिय रे आधार घरे। हा, हा, घरे वाळे। जना मूळ मायारी विद्या फर। चारी वडी पुराई नजर। छाया रूप धरती पर। हा, हा, घरे। ए नाभि कमळे मा विष्णु खडो। जना ब्रह्मा महेशेन घडो। माया रूप उभी समोर। हा, हा, घरे। ओच प्रकारे जेन कुळदेव काचा आपण। जसो सेवालाल महाराजेर कौतुक किदे, वसे संत देईनी रामराव महाराजेर कौतुक करा, भजन रूपेती। रामराया रो जय जयकार, गोरू मा देव लीदो अवतार रे। वा, वा, वा। रामराया रो जय जयकार, गोरू मा देव लीदो अवतार रे। आहा, मारे बापू रो जय जयकार, गोरू मा देव लीदो अवतार रे। रामराया रो जय जयकार, गोरू मा देव लीदो अवतार रे। पुतळा याडी र परसु बाप। वा, वा। गोंदूरे घरे मंजलमो देव रूप। आहा। पौर्णिमा दन सकरवार। रामराया रो जय जयकार। ए 7 तारीख न सातवो मीना। वा, वा, वा। ए सेवा जेतार बाद रामराव जना। आहा। 1927 साल। हा, रामराया। ओ भगवाने सरीक मूर्तीर जेन 7 तारीख सातवो मीना सेवा जेतारे नंतर गोर समाजेर माई रामराव बापू आयो जना आपणेन मातो टेकेन उ जागा पुनरुपी उगवण वेगी, उगवण। कारण ओन सदोदित मुखेर माई रकाडा ओरो नाम। रामराया रो जय जयकार। रामराया रो जय जयकार। गुरु महादेव लीदो अवतार। बचपणेती अनाज कोनी खादो। वा, वा, वा। निवळ दूध पाणी पर रीदो। आहा। देवी जगदंबा ओरे पुरेदार। गुरु महादेव लीदो अवतार। ओ बापेर जय जयकार। गुरु महादेव लीदो अवतार। हा, लिंबू आंगारावाळो डॉक्टर विदो। वा, वा, वा। एक एक दुखियार दुख पार कीदो। हा, हा, हा। बड़ो हाथ पारस तलवार। गुरु महादेव लीदो अवतार। रामराया रो जय जयकार। गुरु महादेव लीदो अवतार। हा, जगेर माई असो प्रसिद्ध हुयो। वसो डॉक्टर लिंबू अंगारावाळो ये दुनिया पृथ्वी पर कदी लाभेनी। करन ओर नामेर घोषणा करेन चावच, ओर श्रद्धाती ओर दर्शन लेन अंगारा वो धुणीर खायेन चावच। ई आपण समाजेरो कुलदैवत छ, कुलदैवत। काई बीमारी नाई नाट कीदो, करन ओर नाम सारी जगेर माई विदो, जगेर माई। लिंबू अंगारा वाळो डॉक्टर विदो। वा, वा, वा। काई क दुनिया बीमारी पार कीदो। बड़ो हाथ पारस तलवार। गुरु महादेव लीधो अवतार। मारे बापेरो जय जयकार। गुरु महादेव लीधो अवतार। ए शेवट तारीख रे 10वे महिनान। वा, वा, वा। सन 2020 वो पौर्णिमान। ए बोल, बोल, बोल। मृत्यु काळ कीदो सत्कार। गुरु महादेव लीधो अवतार। हा, हा, राम राम। जय जयकार। गुरु महादेव लीधो अवतार। हा, हो। परसराम माधवराव जाधव, राहणार चोपन, येनूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट मळो छ। धन्यवाद, मार मंडळ आभारी छ। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वसोच जेन प्रकाश महाराज ओनूर दहिलीकर मारो समधीज वच, ओरे सामुती आणि नृसिंग राठोड येनूर सामुती, दहिली तांडा मुकाम, येनूर सामुती, दोई सामुती 51 51 रुपया, 101 1 रुपया सप्रेम भेट मळच। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। रामरायारो जय जयकार। गुरु महादेव लीधो अवतार। ओ बापेरो जय जयकार। गुरु महादेव लीधो अवतार। ए शेवट तारीख 3 10वे महिनान। ए वा, वा, वा। सन 2020 वो पौर्णिमान। आहा। मृत्यु काळ कीदो सत्कार। गुरु महादेव लीधो अवतार। रामरायारो जय जयकार। गुरु महादेव लीधो अवतार। मित्र हो, आसो संत पुन्हा लाभेनी करन आपण सरीके तो सत्कार वेनी वसो। करोड़ेती लोक ओरे लार गाडी लाईन लागी, गाडी नावडेनी, लोक नावडेनी, ओर मुंडो देखेन केनी जागा मळेनी। आस मूर्ती आपणे दुनिया माईती चलगी, पुन्हा कना आय, ई मनक्यान चिंता छ। करन हे जन्म मृत्यु तो दोई बरोबर। हा, हा, हा। पौर्णिमारो दन जोड़ो सकरवार। हा, हा, हा। भाग्य फळो लखी निरंकार। गुरु महादेव लीधो अवतार। रामरायारो जय जयकार। गुरु महादेव लीधो अवतार। असो मृत्यु काळेरो भाग्य, हा, एकांदीन लाभच, सेनच लाभेनी, सेनच लाभेनी। करन ओ भगवानेन बार बार विनंती करा, बार बार विनंती। आणि ओच रूपेती जेना धनराज शेषराव राठोड, हमारो काकार बेटा भाई मारो बंधु, ओनूर सामुती 100 रुपया भजन मंडळीन भेट आया छ, धन्यवाद। मणिराम जेमला राठोड, राहणार कोळेझरी, येनूर सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। गुरु महादेव लीधो अवतार। रामरायारो जय जयकार। गुरु महादेव लीधो अवतार। करन मित्र हो, ये जीवनेर माई मनक्या ई जीवन कसो जगी चाये, ये सारू आपण तरा तरणे नव्हे ते नवल, दुजा तारावे। करन संतेर बोल छ मित्र हो, करन ए सदार बोली वात छोडो ठाली। ए पुराव चायनी नकली रे सजना। ए फसा दिये वकीली रे। सदार बोले वात फेरे ढाले। हा, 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 पुराव चायनी नकली रे सजना। हा, हा, हा। ए फसा नाखे वकीले। हा, हा, सदार बोले वात। कारण असोच चालू करके कार्यक्रमेर माई कौशीबाई आडे एनूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आये छ दैली तांडेती। रुकमाबाई चत्तू राठोड ओनूर सामुती सुद्धा 51 रुपया दैली तांडेती भेट आये छ। धन्यवाद। वसोच हमारो मार कनेर जिवाळेरो बेटा नहीं मानेवाळो, ऊ देवराव राठोड ओनूर सामुती हमार भजन मंडळीन 100 रुपया, 101 रुपया देम आये छ, धन्यवाद। हरिदास चव्हाण हमारो समधी ओनूर सामुती सुद्धा 101 रुपया देम आये छ, धन्यवाद। अर्जुन महाराज ओनूर सामुती सुद्धा 101 रुपया देम आये छ, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। ए सदार बोले वाता खेले खाले। ये जीवनेर माई सल्ला जर लेर विय, तो खरे ईमानदार मनक्यार सल्ला जर लेतो विय, ओ मनक्यार ये जगेर माई भलो वच। कारण मनक्या खोटे सल्ला जर लीदे, तो आपणो नाश वेस वेई रेनी। जना आगलो काईतरी बोलरो छ, ओ बोले ध्यान देणो। ए अभिमानेती अवगुणेती। वा, वा, वा। हा, मेंगो नुणेती रे झटको साणेती। आहा, हा। ए मती बिगड़ती चाली रे। पदार बोले वाता खेले खाले। हा, हा, हा। ए सदना। हा, हा। ए अभिमानेती अवगुणेती। वा, वा, वा। हा, मेंगो नुणेती घर झटको साणेती। ए बिगड़ती चाली ओरी मती रे। बोले वाता खेले खाले। वा, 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 वा। ए पुरावता एने लगाली रे सदना। वा रे बंदी। या फसाना खेले। ए कपटी सकुनी दुर्वेधनेन। वा, वा। ए वलटे सलाती भर दिनो कान। आहा। ए भरो विश्वास कीदो खाली रे। ए पुरावा बोले वाता खेले ठाले। आहा। ए पुरावता एने लगाली रे सदना। वा रे वा। ए फसाना खेले। आहो, मित्र हो, जना कपट शकुनीर वात जरा दुर्योधन मानो वेतो, हा। तो आज हस्तिनापुरेर अपकीर्ती कोनी जायवाळ र। कारण सत्यवादी धर्मराजा र करतानी वो हस्तिनापुरेर इज्जत रेगी, इज्जत। रेगी। कारण कपटी सकुनी दुर्वेधनेन। वा, वा, वा। ये वलटी सलाती भर मेलो कान। आहा, हा। भरमे मा कीदो जग खाली रे। ए सुधारा बोले वाता खेले ठाले। आहा। ए पुरावता एने लगाली रे सदना। वा रे बंधू। या फसाना खेले। हो, हो, मित्र हो, राजू नाईक मारो भाऊ, ओरे ओनूर सामुती पुन्हा हमारो पोतो वच ऊ ढोलू राठोड, ओर सामुती सुद्धा 101, 101 रुपया सप्रेम भेट आये छ, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सदार बोली वात खेले ठाले। आहा। पुरावता एने लगाली रे सदना। तारे फसाना खेले। झाली रे साधना। बोलो। केरी तरी मनक्या संगतेर माई जर फस जातो विये, तो संगत ओळखन करणो। संगत करना अच्छे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना बुरे की तो घटत घटत घट जाए। कारण मनक्या काई कच, संगत आचेर करणो, आचेर। ए केरो भलो विय रे, विय तारो मारो। ए खोटे सलारो, ऊ तो सेवट हारो। ई तो फुसकी फटाकारी खाली रे। बोले। हा, हा। बोलो भाई। विजय आचारी, मुक्काम राहणार दहिली, वोरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट मिळे, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। कारण केरो भलो हुयो जरे कारण आपणो वेवाळो छ। ई मनक्या ओळखन जगेर माई रेई छ, जगेर माई रेई, जगेर माई रेई। कारण मनमानी कदी चालेनी, न चलाणो। ए मनेरी फुगड़ी काई कामेरी। वा, वा, वा। हा, पाचेरी पगड़ी माने पानेरी। आहा। हा, सत्यवादी रो गादी रखवाली रे। बोले, माता तेरे ठाले। हा, हा। हा। ए मनेरी फुगड़ी काई कामेरी। वा, वा, वा। पण पाचेरी पागड़ी माने पानेरी। हा, हा, हा। सत्यवादी गादी रो रखवाली रे। बोले, वादा झेले ठाले। हा, हा। पुराव चायले नगाली रे सदाना। कारण मनक्या मनमानी न करणो ए जीवनेर माई, सेन लेन चालतोय ओर नाम शेवटी जगेर माई पसरतो जावच, कीर्ती होच, कीर्ती। कारण ए छाती पर छतर जावच जरा अभिमान उतर जावच। वा, वा, वा। ए छाती पर छतर जावच जरा अभिमान उतर जावच। ए भाई, छाती पर छतर जावच जरा अभिमान उतर जावच। बोलो, छाती पर छतर जावच जरा अभिमान उतर जावच। हा, जना कृष्ण भगवान दुर्योधने कन गो, अरे देख रे कलागो, भाई भाई माई वेर आतो छेनी, तू छी तो मानजो कलागो, म शांतीर प्रस्ताव लेन आयो छू, विचार कर, आणि ये से भाई भळताणी कलागो, एकोबा जमाओ, एकोबा। जमाओ। पण दुर्योधन कृष्ण भगवाने पर शेवटी चाल करेन लगो, येन पकडन बांधो कलागो, उ बंधाय सरीक मनक्या छ काई? कारण हा, छाती पर छतर उतर जावच। हा, विचार उंदरा भीतर जावच। ए वा, वा, वा। पण नवेल कपडा कतर जावच। हा, हा, हा। अरे मोको देखन मातर जावच। अभिमान ओरो उतर जावच। हा, छाती ऊपर छतर जावच। अभिमान ओरो उतर जावच। हा, हा, विचार उंदरा भीतर जावच। ए वा, वा, वा। नवेज कपडा कतर जावच। हा, हा, हा। आर मोको देखन मातर जावच, अभिमान उतर जावच। छाती पर हे छतर जावच, अभिमान उतर जावच। हा, हो, कारण काई कच, एकांदी मनक्या जर कवेच लगातो विये, वो कवेचे वाळेती आपण दूर रेणो, दूर। रेणो। पण वो मौके पर वो कवेचेन ठंड करेवाळो मनक्या चावच, करन मातर चावच, मातर। ए उंदरे, ए उंदरे उपर्या भोकावच। ए हुशियार विय तरी धोको खावच। मस्ती रोगन फजित पावच। छाती ऊपर छतर चावच। उंदरेर वैरी भोकावच। अरे हुशियार विय तरी धोको खावच। मस्ती रोगन उतर जावच। अरे छाती ऊपर छतर। करण मनक्या संत के, क्षणोक्षणी करावा विचार, धरावया पाय। करण आधी आधी धरावे पाय, आधी आधी कच, का कच, ओर सारू कच, सावध वे सारू, सावध वे। पण डग डग करतो डोमी आवच। ए वा, वा, वा। ए नामरूपी नोळिया टकर जावच। आहा। घमंड नशा उतर जावच। अरे छाती ऊपर छतर जावच। फडीकार थाणी नागोबा आवच। ए वा, वा, वा। ओ नामरूपी नोळिया टकर जावच। आहा। अरे घमंड नशा उतर जावच। छाती ऊपर छतर जावच। करण नागदेवता, नागदेवता नाही जर मनक्या जर फुसफुस करतो, एकेरी ऊपर फडी काढतो विय, वो अर्थ छेनी। करण सेरेन सवा सेर मळच, नामरूपी नोळ्या, भगवंतारो नामरूपी नोळ्या, ओर घमेंड जिरा नाकच, जिरा। ए यारी बापेरो पुत्र जावच। ए वा, वा, वा। तू मीठी वाणी बोलेन पुत्र जावच। ए हा, हा, हा। निर्मळ जगणो ही तेरो। अरे छाती ऊपर छतर जावच। करण मित्र हो, धन्य तया काई कचू, आपुल्या हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। कोनी काई? करण कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तया पाहुनी हरिख वाटे देवा। संत का के, हम वो वातेवर लक्ष दानी। करण काई अर्जुन महाराज एनूर सामुती 101 रुपया, धन्यवाद। आणि वसराम आडे एनूर सामुती 51 रुपया, धन्यवाद। वसंता राठोड एनूर सामुती 101 रुपया, धन्यवाद। प्रवीण चव्हाण एनूर सामुती 51 रुपया, धन्यवाद। प्रकाश रूपसिंग चव्हाण एनूर सामुती 101 रुपया, धन्यवाद। आणि ओरे बाद जेन गोपाल राठोड के जावच, ओनूर सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। मोंटू चव्हाण, ओनूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। भिक्कू चव्हाण, ओनूर सामुती 101 रुपया। आणि वसेच भिक्कू चव्हाण मारो भेनोईज वच। कारण ओरे नंतर जेन गट्टू आडे के जावच, नानकीच मूर्ती छ पण मूर्ती महान छ, ओर सामुती सुद्धा 51 रुपया भेट आवच। अंकुश राठोड, ओनूर सामुती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। आणि भावराव चव्हाण, हमारो वो भी भेनोईच छ, ओर सामुती 101 रुपया, 51 रुपया इनाम छ, धन्यवाद। हे छाती ऊपर छतर जावच, अभिमान ओरो उतर जावच। छाती ऊपर छतर जावच, अभिमान ओरो उतर जावच। याडी बापेर आसो पुत्र जावच। ए वा, वा, वा। मीठे मुंडेती बोलेर सवय जावच। ए हा, हा, हा। निर्मळ जगणो ही तेरो जावच, अभिमान ओरो उतर जावच। अरे छाती ऊपर छतर जावच, अभिमान ओरो उतर जावच। कारण मित्र हो, ए जीवनेर माई, ओ जीवनेर पाया छ। जगाणो मनक्यारो कर्तव्य छ। एक बार जीवन मळो तो पुन्हा पुन्हा मळेनी, कोनी काई? ये निवृत्ती ज्ञान कवी। हे निवृत्ती ज्ञान कती ज्ञान छेनी ओळो रे, बंद करो अज्ञान चाळो रे। हे निवृत्ती ज्ञान कती ज्ञान छेनी ओळो रे, बंद करो अज्ञान। निवृत्ती ज्ञान कती ज्ञान छेनी। हा, हा, निवृत्ती ज्ञान कती ज्ञान। नदी ओळी सोळी ओरी धार सरळ। ए डोंगाओ मयाडो चाल, ए तोन काई कळ। अरे पाणी छेनी कपडी ओमा आंधो डूबे वाळो रे, बंद करो। हा, निवृत्ती ज्ञान कती ज्ञान छेनी वाळो रे, बंद करो। हा, निवृत्ती ज्ञान कती ज्ञान छेनी ओळो रे, बंद करो अज्ञान चाळो। आपण अज्ञानेर माई जर जीवन जातो विय, तो ये जीवनेर माई काई अर्थ छेनी। कारण नदी ओळ सोळ जरी विय, पण ओर धार कतेनी पडिय, पण सरळ पडच। पाणी कपटी छेनी, ओ माई आखीरेन आंधो मनक्या डूबे वाळो, ऊ डूबन मरच, डूबन मरच। हे निवृत्ती ज्ञान कती ज्ञान छेनी। हा, निवृत्ती ज्ञान कती ज्ञान छेनी। ए हे, साटा भेराडो पण, ए रस ओरो सुदो। हा, काई करा रे नीरो नसीब जाऊंदो। हा, खत पाणी खातानी न फायदो कोनी मळो रे। निवृत्ती ज्ञान कती ज्ञान कोनी काढो रे, माता करो आदराना चाळो। हा, साटा धेर टेढ़ो पण रस भारी सुदो। वा, वा, वा। ए काई करा रे नीरो नसीब जाऊंदो। हा, खत पाणी खातानी फायदो कोनी मळो रे। माता करो आदराना चाळो रे। हा, हा, निवृत्ती ज्ञान कती कोनी काढो रे, माता करो आदराना चाळो रे। हा, साटा मलडी खान ओळो सोळो जरी वेरो विय, पण ओ मायरो रस अतरा निर्मळ छ, सुदो सट छ। पण आरेंडीर नसीब उंदो, खत पाणी खातानी जसेन वसो रेगो, जसेन वसो रेगो। हे, हे, निवृत्ती ज्ञान कती ज्ञान कोनी काढो रे, माता करो आदराना चाळो रे। निवृत्ती ज्ञान कती ज्ञान कोनी काढो रे, माता करो आदराना चाळो रे। प्रकाश महाराज दैलीकर मारो समधी, ओनूर सामुदी सुद्धा 51 रुपया भेट छ, धन्यवाद। नृसिंग राठोड ओनूर सामुदी सुद्धा मारो झिलकरी, ओरे सामुदी 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। संजय चव्हाण ओनूर सामुदी 51, धन्यवाद। हरिलाला चव्हाण ओनूर सामुदी सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। भावराव पुण्या चव्हाण ओनूर सामुदी सुद्धा 51, धन्यवाद। आणि जेन म नृसिंगच लखन छ ना, कारण मित्र हो, जर आपण आपणो जर विचार किदे, आपणी जर वसी गती जर जाय, ते जीवनेर काई प्रगती विये। कारण ए धनुष्य छ ओळो ओरो बाण छ सरळ। ए वा, वा, वा। ए निशाना विय तो शिकार तो न मळ। आहा। वेळ बरबाद विय काल काई चाळो रे। माता करो आदराना चाळो रे। छ मित्र हो, निशाना जर लगायेर छ, तो ऊ शिकार आपणे हाते माई आणो, नी तो चाळो काई कामेरो, कोनी काई? वेळ बरबाद होतो, वेळ बरबाद। कारण निशाना असो लगावा, ओ भगवानेर निशान लगावा, जेणेकरून आपणे जीवनेर उद्धार व। ए श्वासोश्वास नाम जपो, हा लखाणो लागेनी। ए वा, वा, वा। ए हवान तो झाड छेनी, छोड का लाभेनी। ए बोल, बोल, बोल। हा, हा, केरो भाव राव आया छेंडी काटे वाळो रे, माझा कारो आदरान चाळो रे। हा, निवृत्ती ज्ञान कथे कान कोनी काळो रे, माझा कारो आदरान चाळो रे। हा, कारण श्वासोश्वास नाम जपो, ऋण लकणो लागेनी। हवारो झाड छेनी, ओर छोड का लाभेनी। केरो भावराव आय, छेंडी एकदम छेंडी गमायवाळ छ, आपण ये छेंडीन गोकेवाळो छ। कारण ओर अधिकार छ, ऊ गोकलेवाळो छ। कारण मित्र हो, डोकरी घणी हुशियार, उधळी कर मेली चार रे। ई माया घणी हुशियार। आहा, हा, छोरा हुए तर ओना। ए वा, वा, वा। ये केती एक गुणवान। आहा। तारीफ कमी जाओ। मूळ माया घणी हुशियार। आओ, जेन आपण भक्ती केरे ता भक्ती, भक्ती हानू लाभेवाळ छेनी, भक्ती लाभ येतो तत्वेती, कारण ऊ चारी वेदेन ताबेर माई करमेली छ मूळ माया, ऊ शक्ती सेर जगेर, सारी जगेर जीवनेर उद्धार करेवाळ छ। जो ओर लागिय, ओर लार लागिय, ओर उद्धार वेशिवाई रेनी, उद्धार वेशिवाई। रेनी। छो वेद, चार वेद, छो शास्त्र जो छ, ये छो शास्त्र ओर छोरा छ। छो छोरा हुए ओर, जो छोरा हुए जर ओन। वा, वा, वा। एकेती एक गुणवान। आहा, हा। तारीफ कमी छ ओर। हा, हा, डोकरी भारी हुशियार। 18 पोत हुए ओन। वा, वा, वा। हा, हा, से कोई रतनेरी खान। आनंदेरो छई परिवार। हा, मित्र हो, देवराव राठोड येनूर सामुती सेवादास महाराज समिती अध्यक्ष सुभाष हरी राठोड, उपसभापती हमारो काकार बेटा भाई रायनाथ बैलीकर, ओनूर सामुती 101 रुपया देणगी मळी छ, धन्यवाद। डोकरी घणी हुशियार। ऊ याडी भारी हुशियार। ऊ याडी भारी गुणवंत। आचे आचे न लागे नियंत। बडे बडे फरे ओरे लार। ऊ माता भारी हुशियार। कारण भक्ति, भक्ति क्या करते हो? भक्ति, भक्ति माई धोको खावच मनक्या, सारी भक्ति खोकाच कारण मनक्या आज भक्ति करी क्या निष्ठा लेतानी निष्ठा। हा, जो कोई लागे ओरे लारे। ए वा, वा, वा। ओ जगे मुवेगे अमर। ओरी कीर्ति रेगी जग भर। ऊ माता घणी हुशियार। जो कोई ओरे लार लागे, वा, वा, वा। वो तो अंबर when चले गे। साधु संत केना के। करण आवनी। ए मान भरा मान, ई काया कोमल थोरी दुसरेर छ। ये आत्मा भरतार छ। ये भली मोट धाक येन मरणेर छ। अरे पामणी ले जायेवाळ छ। आछे ईर भरोसो होटो आयेवाळ छ। अरे मान भरा वा भाई वा, भाई वा। हा, हा, ये बहुत अच्छे। ई नरदेह जे काया मळी छ, ई आगलेर छ, एक दन ले जायेवाळो छ आणि परत रकाळेवाळो छ, पुन्हा मळेनी, पुन्हा। मळे। आत्मा वेतडू कुडी नवलेरी। सात समुद्रेर सात फेरा फरी। ए, ढवलेम रोरी छ र। वा रे पटेल। हनुज, हनुज। हा, हा। आत्मा एक दन छोड देवाळ छ। ई काया नाशिवंत एक दन माती मोल वेवाळ छ। ओर सारू ए पाच तत्वेती बांध मेलो घर। ए वा, वा, वा। ए पाची वेन तांगडी मेले ओरे घर। आहा। ए ओमकार भार छ। हा, हा। ए पाच तत्व वेताळी न बांधे ओरो घर। तांगडी वेला तिलान मेल दिने सर। ओमकार भार छ। ए मान भरा। हा, हा। पाच तत्वेरो ई देह बणो छ, ई आपणो छेनी, एक दन जेर जेन वेटन देणो लागेवाळ छ। हा? कारण आयते घरेर माई आन ई वास करे गती वेरी छ, पण थोडा दने सारू आनंदेर कारभार छ, मुंड्यांग वेलान गतीन पारावार वेवाळ छ। कारण हे नांदिय पतेती तो नामरिय सती। नी तो ये कायार वियर फजीती। ए बोल, बोल, बोल। नी तो वेला घण घोर छ। वा रे भाई वा। हकीकत वेगी। हा। एक बार आंधळो माटी, हा। एके गामेर मोर सोतारे गामेर माई, ओन मालमच छे। गामेरो राजा, गामेर चारी वडीती कसू बांध मेलो आणि एकच गेट रकाड मेलो बार जाय सारू आणि माई आय सारू। तो ई आंधळेन एक दन बारे देशेन जायेर भीतेन हात लगातो लगातो गो, आयेन दरवाजो मोके पर आव तो खजावण छूट जाव। वो खजाय खजाय ध्यानेर माई दरवाजो लार रे जाव। असं करे करेर माई आयुष्य ओतच चलगो आणि ओतच माटी शेवटी एक दन देहांत वेगो। उ गती नव, जे वाटेती जायेर छ आपणेन, उ वाट गाटेन चाव जे जीवनेर माई मनक्या गाटेन। अरे नांदिय पतेती तो नाम रिय सती। वा, वा, वा। नी तो ये कायर घणी वीर फजीती। आहा। घण घोर छ। ए मानवी अमा। काया भवन छोडे दुसरे रथ। अरे भाई वा। ए भले मोठा दादा ओर सासरे रथ। हा, हा। ए पामणी ले जाए वाळत। ए चेले राम रोज ओटो लाए वाळो छ। आहो। ई पूर्ण यादीच काय बापू? हा? हा, मित्र हो, म भजन बोलेवाळो भावराव महाराज, राहणार दैलीकर, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ। असोच हमार मारे सोबत जे साथ दिनेच, सहकार्य दिने मार गामेर लोक, ओनुरो सुभाष राठोड आणि मणिराम राठोड। सुभाष राठोड मारो भाऊच, चुलत भाऊ। मणिराम राठोड ऊ मार सगो भाऊच, मार दुसरो नंबर। प्रकाश महाराज मारो समधी छ। आणि विजय चव्हाण, वो भी हमने साथ करेन आयच। दुरसिंग राठोड मारो साडभाऊ, मारपेक्षा वडील छ। आणि धनराज राठोड, ऊ मार काकार बेटा भाईज वच। परसराम महाराज, ऊ सुद्धा मारो समधी वच, मोटो समधी। आणि भिक्कूजी चव्हाण, ऊ मारो मोटो भेनोई छ। हा, देव्या राठोड। हा, वसोज हमारो फुलवाडी वाळो, मने कनेती अंतकरणेती मानेवाळो संजू भाऊ महाराज, वो सुद्धा हमने न साथ दिनेच। ओनेरज आधारेती किंवा ओनेर सहकार्येती हम आते लगस आन यूट्यूब पर उभे छा। वसराम आडे, गोपाल राठोड, संकेत आडे, हरी चव्हाण, वसंता राठोड, मोंटू चव्हाण, नितीन जाधव, आरंभी, देवराव राठोड, भावराव चव्हाण, अंकुश राठोड, परवीन चव्हाण, प्रकाश चव्हाण, राजू नाईक, धोंडू राठोड, गोलू राठोड, भारत राठोड, अनिकेत राठोड। भारत आणि अनिकेत हे मार दोई पोत छ। रंजन राठोड फुलवाडी, शंकर राठोड फुलवाडी, संतोष महाराज महागाव, मुरलीधर चव्हाण ढोलकी वादक आरंभी, संजय चव्हाण, नृसिंग राठोड, अर्जुन महाराज। चालू कार्यक्रमेन सुरुवात। ए मान भडा मान। आया कमला गोरे उतारे। भले मोठा ए पामणी ले जाए वाळत। ए तेरे बारो टोलाए वाळो। ए सतेन छेनी दाम, पतेन घणो भाव। कीर्ति रे जा। भावरावेरी पुकार छ। वा रे भाई। कारण मित्र हो, ई वेळ घडी घडी साधेनी, कारण आपण कधीतरी खरेदार लागा आणि सत्याईर वाटेती जावा, सत्याईर वाटेती। एक बार आवगेचा पुन्हा आवाळ छेनी, येर भरोसो छेनी, भरोसो। पण जगेर माई वात कस वेरी छ? एक खरे लार खोटे लागरेच, पण एक दुसरे लार जगरेच। एक खरे लार खोटे लागरेच, पण एक खरे लार खोटे लागरेच, पण एक खरे लार खोटे लागरेच, पण दुसरे लार जगरेच। आहो, सुभाष राठोड, उपसभापती येलूर समिती, 101 रुपया। धनराज राठोड, माजी सरपंच दैलीकर, येलूर समिती सुद्धा 101 रुपया। धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात। एक खरे लार खोटे लागरेच, पण अरे खरे लार खोटे लागरेच, पण ऋषी मुनी देव धर्म चालगे। वा, वा, वा। ए कती कती मजबूत घोळ घालगे। कोई गोकरे वटान फेकरे। अरे खरे लार खोटे। ए जिवाळे कनेती देव बोलगेच। अन खरे साधू कत खेलगेच। अरे आंधे सुते आखीवाळ जागरेच। अरे खरे लार खोटे। जगेर माई संतेर साधुर काही गणती छेनी, पण खरेर नामेती खोटेच जगरेच, खोटेच जग। ए व्यासमुनी कतो खोटो कोनी लको। अरे सामळो देखो उजलको। अरे हमनेन खोटो लागरे। अरे खरे लार खोटे। ए लकेवाळो तो लक दिनो। ए वा, वा, वा। उसेन मालम कर दिनो। ए बोल, बोल, बोल। आ जेन कळगो सदेर वागरे। हा, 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 खरे लार खोटे। हा, जेन खरो ये जीवनेर हित कळगो, तो खरोखर तुकाराम महाराज केमेलोच एक ठिकाणे पर, देव पाहावयासी गेलो, माझा मीच देव झालो। पण जगेर माई नकलेन काही कमी छेनी मित्र हो, कारण नकले लार कोनी लागा, नकले लार कोनी। ए खरे लार खोटे लागरे। अरे खरे लार खोटे लागरे। छ काई टाइम अजी? ए खरे लार खोटे लागरे। खरे लार खोटे लागरे। कारण लेक लकेवाळो लको रे, पण हमार आकी उघडी कोनी, वो लेकेन हम वाच वाचन देखरे कोनी, पान पलटान देखरे कोनी, चुकले यावर मा फेरा पडे, हा? हम फेरेर माई गटाकळी खारे छा, गटाकळी। अरे। मूळ धर्म बिगडो कनाती रे, रचना हुई जनाती रे। ए वा, वा, वा। मूळ धर्म बिगडो कनाती रे, रचना हुई जनाती रे। ए मूळ धर्म बिगडो कनाती रे, रचना हुई जनाती रे। मूळ धर्म बिगडो कनाती। पेलो ज निर्माण देवी देवता। ए वो जवेन घडे मानवता। वाद विवाद किदे तनाती। मूळ धर्म बिगडो कनाती। हा, हा, गुरु धर्म वोनेरे कनेती। ए वा, वा, वा। कती खरो कती खोटी छ नीती। हा, हा, हा। छाती फुगान आये जनाती। हा, मूळ धर्म बिगडो कनाती। ए खोटेरे लार फसो फसो सारी जग। अन खरो केवाळेन र छुटे लाग लाज। ए फेजे मानी जावचे गुनाती। मूळ धर्म बिगडो कनाती। ए बाबराव केरो मानो भोळा। सत्याई रे बाजूती लढा। जना बणगी बण जबनाती। ए मूळ धर्म बिगडो कनाती। जय जगदंबे मातोश्री की, सेवालाल महाराज की। बोलो रे भाई सब संतन की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।